2 मिनट में ये मिनट में सोनिया जी के झोल गए प्रेजेंस बाय निक्की फिल्म्स। सोनिया जी के झोल गए 2 मिनट में सोनिया जी के झोल गए सुते गईनी पलंग पर खिसबोर गइल सखी रे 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 2 मिनट में सोनिया जी के झोल गइल सखी रे 2 मिनट में सोनिया जी के झोल गइल सखी रे बाटे ना बुझात कैसे जिंदगी मोर कटी रे बाटे ना पूछात कैसे जिंदगी मोर कटी रे 2 मिनट में सोनिया जी के झोल गइल सखी रे 2 मिनट में सोनिया जी के झोल गइल सखी रे 2 मिनट में 2 मिनट में सोनिया जी के झोल गइल सखी रे 2 मिनट में सोनिया जी के झोल गइल सखी रे खोल देला हमर के वाड़ा मारे न चांस मुना कबो दोबारा मारे न चांस मुना कबो दोबारा खोल देला हमर के वाड़ा मारे न चांस मुना कबो दोबारा आगे से आगे ले जब लड़ गइल सखी रे आगे से आगे ले जब लड़ गइल सखी रे 2 मिनट में सोनिया जी के झोल गइल सखी रे 2 मिनट में सोनिया जी के झोल गइल सखी रे 2 मिनट में 2 मिनट में सोनिया जी के झोल गइल सखी रे 2 मिनट में सोनिया जी के झोल गइल सखी रे पियवा ना बाटे हमर काम के न काज के कितना ले कोही हम राइटर इम्तियाज से कितना ले कोही हम राइटर इम्तियाज से पियवा ना बाटे हमर काम के न काज के कितना ले कोही हम राइटर इम्तियाज से संध्या के जिंदगी उजर गइल सखी रे संध्या के जिंदगी उजर गइल सखी रे 2 मिनट में सोनिया जी के झोल गइल सखी रे 2 मिनट में सोनिया जी के झोल गइल सखी रे रिकॉर्डिंग बाय निक्की फिल्म्स।